आदेश कुशवाहा। आप सुन रहे हैं सिंगर इंद्रजीत अकेला को, म्यूजिक डायरेक्टर कुमार नवीन। ये मुखिया जी गोलुआ के देवा घर घुमा दी। ए मुखिया जी भोलुआ के देव घर घुमा दी। भगले बानी भारा बबुआ के खातिर, उनहु के संग ही ले आदी। भगले बानी भारा बबुआ के खातिर, उनहु के संग ही ले आदी। सरपंच जी बिकिया के देवा घर घुमा दी। सरपंच जी साजन के देवा घर घुमा दी। म्यूजिक बाय राम आदेश कुशवाहा। देव घर जाइब धनी जलवा चढ़ाइब, तोहरा ला शंखा वाला चूड़ी धनी लाइब। हाँ देव घर जाइब धनी जलवा चढ़ाइब, तोहरा ला शंखा वाला चूड़ी धनी लाइब। चली ले डगरिया करी ना फिकरिया, बाबा के जला चढ़ाइब। हे मुखिया जी सोनुआ के देव घर घुमा दी। सुन नेताजी मनुआ के देव घर घुमा दी। सैया पटेल रउआ देव घर न गईली, अतना बड़ गलती रउआ कैसे के कईली। हाँ सैया इंद्रजीत रउआ देव घर न गईली, अतना बड़ गलती रउआ कैसे के कईली। बाबा ना भुलैले धर्मेंद्र जी आइले, बाबा के महिमा अपरंपार बा। हे मुखिया जी आशीष के देवा घर घुमा दी। ए मुखिया जी आदर्श के देवा घर घुमा दी। मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो भदई।